सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त ज्वजलपा अले जय मसीह। थौं सकल नेवाःतय्‌गु निंतिं नेवाः इसाई साहित्य केन्द्रया ग्वसालय् नेपाल भासं छगू न्हूगु आशा ज्याझ्वः ज्वनाः जि पास्टर प्रेम महर्जन थ्व ज्याझ्वः न्ह्यज्याकीगु निंतिं छिकपिन्थाय् न्ह्यःने वयाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः हप्ताया निन्हु बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजेनिसें 8 बजे तक गुड न्युज एफएम 105.1 मेगाहर्जय् न्यनादीत सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःया उद्देश्य धइगु हे झीगु थःगु भाय् छ्यलेगु व ब्वनेगु बानी यायेगु खः। अले सकल नेवाःतय्‌त नेपाल भासं बाइबल ब्वनाः व थ्व ज्याझ्वः न्यनाः उत्साह दयेमा। थ्व ज्याझ्वलय् नेवाः भासं वचन बियादीत तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जन नं झायादी। थ्व ज्याझ्वःयात छिकपिन्सं यय्‌कादी धइगु जिमिसं आशा यानाच्वना। आः छिकपिन्त नेपाल भासं छपु म्ये न्यंके त्यनागु दु। न्यनाः न्ह्याइपुकादिसँ। येशू राजा गन गन दु, हो येशू राजा गन गन दु। सकसिगु नुगलय् दु, सकसियागु नुगलय् दुने दु। सकसित माया याइम्ह, मुक्ति शान्ति उद्धार बीम्ह। सकसित माया याइम्ह, मुक्ति शान्ति उद्धार बीम्ह। थ्व संसारय् झाल सकसित उद्धार यायेत, हो उद्धार यायेत। येशू राजा गन गन दु। पापीयात पाप क्षमा, गरिबयात उत्साह बीम्ह। पापीयात पाप क्षमा, गरिबयात उत्साह बीम्ह। सकसिया यःम्ह येशू, ओ सकसिया यःम्ह येशू। बुराबुरी ल्यासे ल्याइम्ह, सकसित माया याइम्ह। बुराबुरी ल्यासे ल्याइम्ह, सकसित माया याइम्ह। सकसिया यःम्ह येशू। सकसित माया याइम्ह, मुक्ति शान्ति उद्धार बीम्ह। सकसित माया याइम्ह, मुक्ति शान्ति उद्धार बीम्ह। थ्व संसारय् झाल सकसित उद्धार यायेत, ओ उद्धार यायेत। येशू राजा गन गन दु। मनूतय्‌सं पाप लोभ यक्व यानाच्वंगु दु। मनूतय्‌सं पाप लोभ यक्व यानाच्वंगु दु। निन्हु प्यन्हु म्वानाच्वनेत, ओ निन्हु प्यन्हु म्वानाच्वनेत। यक्वसिया लुमंकी मुक्तिदाता येशू छितः। यक्वसिया लुमंकी मुक्तिदाता येशू छितः। छिगु वचन पूरा जुइ जुल। वचन न्यनेगु मन दइमा, संगति वनेगु मन दइमा। वचन न्यनेगु मन दइमा, संगति वनेगु मन दइमा। सुसमाचार न्यंकेगु मन दइमा, मन दइमा, ओ मन येशू राजा गन गन दु। ओ येशू राजा गन गन दु। सकसिगु नुगलय् दु, सकसिया नुगलय् दुने दु। सकसित माया याइम्ह, मुक्ति शान्ति उद्धार बीम्ह। सकसित माया याइम्ह, मुक्ति शान्ति उद्धार बीम्ह। थ्व संसार झाल सकसित उद्धार यायेत, ओ उद्धार यायेत। येशू राजा गन गन दु। थ्व म्ये न्यनाः पक्का हे न्ह्याइपुकादिल धइगु मनं तुनाच्वना। थौं जिपिं परमेश्वरया वचन ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वयाच्वनागु दु। परमेश्वरया वचन जीवन बीगु वचन खः। उकिं थ्व वचन न्यन धाःसा सकसित भिं जुइ। थौंयागु वचन तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जनपाखें न्यनादिसँ। सकसितं नं जय मसीह, नमस्कार, ज्वजलपा। आः झी पवित्र बाइबल धर्मशास्त्र न्हूगु नियमपाखें, न्हूगु करारपाखें स्वया वयाच्वनागु दु। उकी छगू पावलं च्वयाच्वंगु पत्र, पहिलो कोरिन्थी धाइ, 1 कोरिन्थी। उकी झी थौं 9 अध्यायया, उकी अझ बाकी भागत दनि, 15 पदंनिसें कयाः 23 पद तक स्वये, 15 पदं 23 पद तक थथे च्वयातःगु दु। जिं छकः ब्वने, अले उकियात झी थुइका काये, छु पावलं धयातःगु खः, झीगु जीवनत व अनुसारं झीपिं नं म्वायेत कोसिस याये, कुतः याये। थथे च्वयातःगु दु, अय्‌सां जिं थथे काये ज्यू, काये दुगु छुं हे कयागु मदु। अले हानं अथे कायेत नं जिं थ्व खँ च्वयाच्वनागु मखु। थथे याये सिबय् ला सिनावनेगु हे भिं जू। सुनानं जिगु थ्व घमण्डयात अथवा गौरव नं घमण्डयात फुस्कुलुगु धकाः धाये फइ मखु। जिं थथे भिंगु खँ न्यंकाच्वनागु दु धकाः तःधंछुइ माःगु मदु। थ्व हे भिंगु खँ न्यंकेत जितः छ्वयाहयादीगु खः। उकिं जिं थ्व भिंगु खँ न्यंके मफुसा जितः धिक्कार दु। जिं थःम्हं हे थ्व ज्या यानागु जूसा जितः ज्याला दइ। अथे मखुसे थ्व ज्या परमेश्वरं जितः लःल्हानादीगुलिं जिं थथे याये हे माः। अय्‌सा जिगु ज्याला छु लय्? छुं हे मकासे भिंगु खँ न्यंकेगु हे जिगु ज्याला खः। अथे ला जिं जिगु ज्याला काःसां ज्यूगु खः। जि सुयां दास मखु, अय्‌नं फुसा यक्व हे मनूतय्‌त विश्वास याये धकाः जि थःथम्हं हे तुं फुक्क मनूतय् दास जुयाच्वनागु दु। यहूदीतय्‌त विश्वास यायेत इपिं नाप च्वनाबलय् जि नं छम्ह यहूदी थें जुयाः व्यवस्था मानय् याये म्वाःसां जि व्यवस्था मानय् याइम्ह थें जुया। थुकथं जिं इमित विश्वासी यायेत स्वया। अथे हे यहूदीमखुपिन्त विश्वास यायेत जिं नं इपिं थें हे जुया। जि नं इपिं थें हे जुया। थथे यात धकाः जितः सुनानं परमेश्वरयागु आज्ञा पालन मयाइम्ह मनू धकाः धाये फइ मखु, छाय्‌धाःसा जिं ला ख्रीष्टयागु आज्ञा पालन याना जुयागु दु। विश्वासय् बमलाःनिपिं मनूतय्‌त थुइकेत नं जि इपिं थें हे जुया। थुकथं इपिं गथे खः, जि नं अथे हे जुया। थुकथं फुक्क मनूतय्‌त विश्वासय् हयेत जिं न्ह्याम्हं जुया। न्ह्याथे याना जूसां फुक्क मनूतय्‌त भिंगु खँ न्यंकेत जिं थथे कुतः यानागु खः। थथे यानाः दइगु आशिष जितः दइ धकाः जिं मतिइ तयागु दु। आमेन। थन पावलं थःगु जीवन विषयलय् धयाच्वंगु पति खँ थुया न्ह्यः झीसं स्वये धुन। उकी छु धयाच्वंगु दु धाःसा, प्रभुया ज्या याइपिं मनूतय्‌त प्रभुया मनूतय्‌सं हे नकेमाः, अथवा चर्चय् ज्या याइपिं मनूतय्‌त, सुसमाचार खँ कं वनीपिं मनूतय्‌त चर्चं इमित तलब बीमाः, ज्याला बीमाः, नके बीमाः धकाः धयाच्वंगु दु। तर पावलं चाहिँ व खँ छुं नं मयाना, व खँ मकया, छाय्‌धाःसा सुयात नं बाधा मजुइमा। उकिया जोडय् यानाः थन पावलं छु धाइ लय् धाःसा, थन धयाच्वंगु पति, अय्‌सां जिं थथे काये ज्यूगु, काये दुगु छुं हे कयागु मदु। अले हानं अथे कायेत नं जिं थ्व खँ च्वयाच्वनागु नं मखु। जितः माः धइगु खँ मखु, तर मेपिन्त, मफुपिन्त, व ज्या याना वयाच्वंपिं दु, इमित चाहिँ बीमाः धइगु छगू उदाहरण खः। यदि जिगु खँय्, यदि जिं सुं मनूतय्‌त सुसमाचार न्यंकाः जिं नयाच्वनागु दु धइगु जूसा, जिगु सुसमाचार खँया बेइज्जत जुइगु खः धइगु जूसा, जिगु जीवनया बेइज्जत जुइगु खः धइगु जूसा, जिं ज्या यानागु छुं अर्थ मदुगु खः धइगु जूसा, जिगु लागि व चाहिँ बरु तलब कायेगु सट्टा अथवा जिं मनूतय्‌गु नयेगु सट्टा बरु सिनावनेगु हे जिगु लागि भिं जुइ। उलि पावलं चाहिँ थःत परमेश्वरया ज्याय् समर्पण तयेगु विषयलय् खँ कनाच्वंगु दु। जिगु गौरव, थन ला झीत घमण्ड ला घमण्ड धयाच्वंगु दु, तर जिगु गौरव परमेश्वरके ज्या यानाः जितः गुपति व इनाम खः, गुपति व आनन्द, शान्ति, जिगु लागि छगू तःधंगु खुसिया खँ खः। यदि व तलबया कारणं यानाः, मेपिन्सं खँ कातयेगु कारणं यानाः, जिं सुं मनूतय्‌थाय् सुसमाचार न्यंकूगु कारणं बजि नका हल, जा नका हल, अले व हे खँय् चाहिँ उल्टा खँ ल्हानाबिल धाःसा, उकिया लागि, उकिया लागि बरु जि मनयेगु लागि, मनंसा हे बरु भिं। व नयाः थःगु बेइज्जत जुइ, थःगु नयाः गौरव दइ मखु, थःगु नयाः इज्जत दइ मखु, व नयाः चाहिँ तलब कयाः चाहिँ उके छुं इज्जत मदुगु खः धइगु जूसा, जिगु लागि बरु सिनावनेगु हे बरु भिं। तलब कयाः नयेगु सट्टा बरु सिनावनेगु हे भिं धकाः थन पावलं छगू तःधंगु पति चुनौती बियाच्वंगु पति खँ दु। थन पावलं धयाच्वंगु पति छु धाइ धाःसा, थथे याये सिबय् ला? धाःगु थथे नयाः तलब कयाः जुइगु सिबय् ला? जिगु लागि ला थन धयाच्वंगु दु, व चाहिँ बरु सिनावनेगु हे भिं। थथे यायेगु सिबय् ला सिनावनेगु हे जिगु लागि भिं। छगू आवेग नं खः, तं पिकयाः नं खँ ल्हाःगु नं खः, तर यदि जिगु इज्जत मदुगु खः धइगु जूसा, जिगु जीवनया सेवकाइलय् थुपति मनूतय्‌सं बेइज्जत याइगु खः धइगु जूसा, जिगु लागि ला छुं नं माःगु मदु। अले जुयाः छिमिके कयागु नं मदु, छिमिके पाखें नयागु नं मदु, बरु जि हे ज्या यानाः हे सुसमाचार छिमित न्यंकाच्वनागु खः। तर अधिकार मदया मखु, अधिकार ला दु धकाः थन उदाहरणत दक्व बी धुंकल। गुबलय् द्वहंतय्‌त अथवा सातय्‌त गुबलय् छु दाइँ यायेगु धाइ नि, उबलय् चाहिँ मह ला तये मते, पिचा तये मते, म्हुतुइ ची मते धकाः गुबलय् धयातःगु खः उदाहरण। नकेमाः, त्वंकेमाः धइगु पावलया उदाहरण। अय्‌सां नं यदि जिगु गौरव, जिगु इज्जत व जिगु मान व जिगु गुपति छगू आनन्दया शान्तिया खँ खः सुसमाचार न्यंकाः दइपति व खतम जुइगु खः धइगु जूसा, वइत क्वह्यंकेगु खः धइगु जूसा, वइत स्यंकेगु खः धइगु जूसा, जितः छुं नं नयेगु त्वनेगु म्वाः। बरु सिनावनेगु बेस, मनंसे खँ कनाः सिनावनेगु बेस, जिगु लागि अझ छुं नं माःगु मदु धकाः चाहिँ पावलं थन झीत धयाच्वंगु दु। झीपिं नं व हे खँ अनुसारं जुइ नं फय्‌के माल, व हे अनुसारं ज्या यायेगु आँट नं याये माल। यदि बेइज्जत जुइगु खः धइगु जूसा चाहिँ खास यानाः व मनयेगु हे बांलाः, अले ज्या ला मकायेगु हे बांलाः, तलब मकायेगु हे बांलाः, तर थःगु सेवकाइ प्रभुं गुपति बोलावट ब्यूगु खः, प्रभुं गुपति ज्याया लागि झीत सःतातःगु खः, व अनुसारं चाहिँ झीसं ज्या यायेमाः। अय्‌सा पावलं थन धयावनाच्वंगु खँ छु धाःसा, जिगु लागि आनन्द, जिगु लागि गौरव, जिगु लागि खुसी सुसमाचार न्यंकेगु खः। तलब दयेमा मदयेमा, नये खनेमा मदयेमा, व दक्व जिगु लागि छुं नं मतलब मदु। तर परमेश्वरया सेवा जक यायेमा, परमेश्वरया सेवा याये दयेमा धइगु जिगु छगू इच्छा खः। अय्‌जूगुलिं थन वं, पावलं धयाच्वंगु पति, उकिं जिं थ्व भिंगु खँ न्यंकेगु मफुसा जितः धिक्कार दु। सुसमाचार न्यंकेगु मौका मदु धाःसा, सुसमाचार मेपिन्त मकन धाःसा, जिं मन्यंकल ला जिगु लागि धिक्कार खः। छाय्‌धाःसा प्रभुं जितः थ्व तःधंगु ज्या यानादिल, जितः मुक्ति बियादिल, अनन्त जीवन बियादिल, गुपति ज्याया लः नं ल्हानाबिल, उकिया लागि ज्या लःल्हानाबिल। जिं व ज्या मयात धाःसा जिगु लागि धिक्कार दु। जि थें ज्याःम्ह ज्यालगय् मजूम्ह मनू सुं हे मदु धकाः पावलं धया। झीपिं दक्वसित नं प्रभुं सःतादीगु दु, मुक्ति अनन्त जीवन बियादी धुंकल। आः झीगु थःथःगु व्यवसाय, थःथःगु ज्यात दयेफु। तर न्ह्यागु हे ज्या जूसां नं झीसं सुसमाचार, भिंगु खँ, येशू ख्रीष्टया मुक्ति दुगु खँ, येशू ख्रीष्टया नामय् रोग बिमार लाइगु ला दये दु, तर पाप क्षमा दुगु खँ येशू ख्रीष्ट स्वर्गीय लँपु खः धकाः झीसं मेपिन्त खँ कनेगु, व चाहिँ झीसं यायेमाः। छाय् गुलि मनूत मस्यूगु कारणं यानाः, येशू ख्रीष्टके जीवन दुगु खँ मस्यूगु कारणं यानाः अलमल जुयाच्वन। थन न्ह्यःनेगु खँ झीसं स्वइ थें तुं पहाडं वइ ला, सिमां वइ ला, खुसिं वइ ला, ल्वहंफानं वइ ला, छुकिं वइ, पशुपंक्षीं वइ ला, व हे खोजिलय् माला जुयाच्वंगु दु। तर येशू ख्रीष्ट हे जीवनदाता खः, सृष्टिकर्ता परमेश्वर खः। झीगु लागि बलिदान तक बियादी धुंकल, हि हाय्कादी धुंकल। वय्कः हे परमेश्वर खः धकाः प्रमाणया लागि स्वन्हु दुखुन्हु सीम्हय् म्वाना झायाः 42 न्हु तक संसारय् च्वनाः थःगु प्रमाण, म्वाःगुपति प्रमाण बियाः क्यनादिल। भविष्यवाणी दक्व ख्रीष्ट येशूके पूरा जूगु दु, ख्रीष्ट येशूं पूरा यानादीगु दु धइगु खँ नं प्रमाण यानादिल। अय्जूगु कारणं झीपिं आः अन्योलय् च्वनाच्वनेमाःगु मदु। खः ला मखु ला धकाः च्वनाच्वनेमाःगु मदु। येशू ख्रीष्ट प्रमाणित ऐतिहासिक मुक्तिदाता, उद्धारकर्ता, झीत पाप क्षमा बीम्ह परमेश्वर खः। छिकपिन्सं विश्वास यानाः कयादिसँ, उके छुं नं अंग्रेजी भाषां धाइ रिग्रेट याये माली मखु, अथवा पस्ताय् चाली मखु। ए, थथे ला का मखु ला त व गुसां नं जुइ फइ मखु। प्रभुं नं झीत धात्थें नं सत्य खँ कनादीगु दु। येशू ख्रीष्ट सत्य परमेश्वर खः, मुक्तिदाता खः, इतिहास प्रमाण दु, विज्ञान प्रमाण दु, भौगोलिक प्रमाण दु, दक्व प्रमाण दु। उकिं प्रभु येशू ख्रीष्टयात विश्वास यानाः कयादिसँ, छिकपिन्त मुक्ति, अनन्त जीवन। व हे पावलं धयाच्वं, यदि जिं सुसमाचार मकन धाःसा जितः धिक्कार दु। थ्व तःधंगु खँ गुपति जिम्मा बियातःगु दु। मृत्यु जीवनया सवाल, सिनावनीगु नरकय् वनीगु स्वर्गय् यंकेगु जीवनया सवाल झीत बियातःगु दु। झीसं खँ कन धाःसा मेपिं मनूत बचय् जुइ फु। येशू प्रभुयात म्हसीका काये फत धाःसा मनूतय्त मुक्ति दु, अनन्त जीवन दु। व खँ झीसं मकन धाःसा धिक्कार। प्रभुयात म्हस्यूगु छु अर्थ जुल? प्रभुयात विश्वास यानाः कयागु छु अर्थ जुल? व खँ चाहिँ पावलं थन धयाच्वंगु दु। उकिं पावलं थन छु धाइ धाःसा, क्रिश्चियन जीवन म्वायेगु छगू लक्ष्य माल, क्रिश्चियन जीवन म्वायेगु छगू उद्देश्य माल। छिकपिं व्यापार जुइमा, व्यवसाय न्ह्यागु याःगु जुइमा, चाहे छुं ज्या याःगु जुइमा, हाकिम जुइमा, डाक्टर जुइमा, नर्स जुइमा, चाहे शिक्षक जुइमा, न्ह्यागु हे ज्या याःसां नं छिकपिनिगु ज्याया नं उके मध्ये दक्व तःधंगु पति, अल्टिमेट पर्पस धाइ नि, दक्व च्वय्‌या उद्देश्य छु? नयेगु त्वनेगु जक हे? जागिर नल, अले नयेगु त्वनेगु, द्यनेगु, अले सिनावनेगु, उलिया लागि जक खः। तर क्रिश्चियनतय्‌गु लागि उलि जक मखु। क्रिश्चियनतय्‌गु थःगु ज्या छगू माध्यम जक खः व संसारय् म्वानाच्वनेगु लागि। तर प्रभुया ज्या यायेगु मुख्य खँ खः। व चाहिँ छु? भिंगु खँ, सुसमाचारया खँ झीसं मेपिन्त कनेमाः। थ्व संसारय् म्वानाच्वनेगु एकदमै तःधंगु पति उद्देश्य, लक्ष्य चाहिँ मनूतय्‌त सुसमाचार कनेगु खः, भिंगु खँ कनेगु खः, मुक्तिया खँ कनेगु खः, स्वर्गया लँपु क्यनेगु खः। व चाहिँ झीसं यायेमाः। पावलं अय्‌जुयाः थन धयावनाच्वंगु पति खँ छु ले धाःबलय् थन सुसमाचार न्यंकेगु लागि, जि सुयां दास मखुसां नं अय्‌नं फुसा यक्व हे मनूतय्‌त विश्वासय् हयेगु लागि जि यक्वसिया दास जुयाच्वना। जि ला स्वतन्त्र मनू खः। प्रभु येशूयात म्हसीकाः पाप बन्धन दक्वपाखें, नियम, रीति, थितिपाखें स्वतन्त्र जुइगु मनू खः। अय्‌नं सां नं हानं व हे बन्धनय् लाःम्ह मनू थें जुयाः सुसमाचार सुयात न्यंके फइ ला धकाः जिं अजू ज्या यानाच्वना। व छु ले धाःबलय् यहूदीतय्‌त विश्वासय् हयेगु लागि, यहूदीतय्‌त सुसमाचार न्यंकेगु लागि, यहूदीतय्‌त ख्रीष्ट येशूया विषयलय् खँ कनेगु लागि पावल यहूदी थें जुयाः, व्यवस्था मानय् याःम्ह मनू थें जुयाः, इमिसं याः थें इपिं नाप नाप हे जुयाः पावलं इमित सुसमाचार कनेगु पति कुतः यानाच्वन। थन धाइ, व्यवस्थापाखें छुटकारा जुइ धुंकल। रीतिथिति मानय् यायेमाःगु छुं हे खँ मदु। येशू ख्रीष्टं दक्वं छुटकारा बी धुंकल। तर नं यहूदीतय्‌त प्रभुयात म्हसीके बीगु लागि, प्रभुयात हयेगु लागि यहूदी थें जुयाः इपिं नाप च्वनाः इमिसं नयेगु त्वनेगु याः थें तुं, इपिं थें तुं जुयाः सुसमाचारया खँ कनाच्वन। जिं खँ कनाच्वना धकाः पावलं धयाच्वंगु दु। अथे हे तुं यहूदी मखुपिं, ग्रीकत धाइ, यूनानीत नं धाइ, नेपाली पुलांगु पति नेपाली बाइबलय्, अथवा यहूदी मखुपिं मनूतय्‌त सुसमाचार न्यंकेगु लागि यहूदी मखुपिं हे मनूत थें तुं, व्यवस्था हे मदुपिं मनूत थें तुं येशू ख्रीष्ट जुयाच्वन। तर व्यवस्था ला दु, व छु ले धाःबलय् परमेश्वरया प्रेम, प्रभु येशू ख्रीष्टया प्रेम, प्रभु येशू ख्रीष्टया आज्ञायात छगू नियम व्यवस्था थें थें मानय् याना। तर दुनेगु खँ इमिसं याः थें ला मखु। यहूदीतय्‌थाय् च्वंबलय् नं यहूदीतय्‌सं याःगु याःगु खँ मखु कि इपिं नाप जुयाः याः थें यानाः इमित नं सुसमाचार कनेगु पति ज्या यानाच्वन। यहूदीमखुपिन्त नं अथे हे तुं परमेश्वरया ज्याखँ कनेगु लागि पापी मनूत थें तुं, नियम कानून मरुपिं मनूत थें तुं वं उकिसिमं ज्या यानाच्वन। दक्व मनूतय्‌गु लागि दक्वं जुयाबिया। सुसु मनूत गथे खः खः अथे अथे जुयाः पावलं चाहिँ मनूतय्‌त खँ कना जुल। छाय्? छगू जक लक्ष्य, छगू जक उद्देश्य दु। व उद्देश्य खः मनूतय्‌त सुसमाचार कनेगु, भिंगु खँ कनेगु, येशू ख्रीष्टके मुक्ति दु धइगु खँ कनेगु, येशू ख्रीष्टके जीवन दु धइगु खँ कनेगु, येशू ख्रीष्ट हे स्वर्गया लँपु खः धकाः खँ कनेगु लागि हे पावलं विभिन्न किसिमं परिस्थिति अवस्थाय् थः च्वना ब्यूगु पति खँ खः। दक्व जुयाबियां जि, दक्व मनूतय्‌त त्याकेगु लागि, दक्व मनूतय्‌त प्रभुथाय् हयेगु लागि न्ह्यागु हे जुइ माःसां नं जुइत जि तयार जू, तयार दु। तर मनूतय्‌सं पावलया जीवनय् अवश्य नं छगू भूल बिचाः, मिसअन्डरस्ट्यान्डिङ धाइ नि अंग्रेजी भाषां, एकदमै मेगु किसिमं बिचाः याः नं जुइ फु। आः उदाहरण लागि धायेमाल धाःसा, जि हे धाये पास्टर, प्रचारक, मेपिं ततःधंपिं मनूत भति पसलं पिहां वल धाःसा मनूतय्‌सं छु बिचाः याइ? ए, पास्टर जुयाः नं थ्वँ अय्‌लाः त्वनाः पिहां वल खनिसा का। अन वनाच्वंगु ला खं जिं, अनं ला पिहां वःगु खं। तर छाय् अन वन, छाय् अन थासं पिहां वल मनूतय्‌सं बिचाः याइ मखु। तर छगू लक्ष्य उद्देश्य थ्वँकुलितय्‌त खँ कनेगु लागि अन थाय् वनाः अन च्वनाः थःम्हं थ्वँ मत्वंसे, अय्‌लाः मत्वंसे, तर अय्‌लाः त्वने मज्यू थज्याःगु खँ धकाः अन इमित हे खँ कनाः इपिं नाप हे पासा जुयाः यात धाःसा खँ कने फइ। तर पिने च्वंपिं मनूतय्‌सं खनीबलय् चाहिँ छु बिचाः याये फु? ए, थ्व नं थ्वँकुल हे खनिसा। अथे हे तुं झी बाह्रमासी म्हितेगु नं धाइ, बांलाःगु खँ ला मखु ला, तास जुवा छु छु म्हितीथाय् इमित खँ कनेगु लागि इमिथाय् मवन धाःसा, इपिं नाप दं मवन धाःसा, झीसं इमित गुबलें नं खँ कने फइ मखु। तर मनूतय्‌सं तापाकं स्वइबलय् छु बिचाः याइ ला, मिसअन्डरस्ट्यान्डिङ छु जुइ फु, भूल बिचाः छु जुइ फु ले धाःबलय्, ए, पास्टर प्रचारकत नं म्हितीथाय् दनाच्वंगु खना, व नं तास म्हितू थें च्वं। व नाप गुबलय् तक नापलानाः व्यक्तिगत रूपं खँ न्यनी मखु, उबलय् तक मनूतय्‌सं भित्री रहस्य खँ, दुनेया रहस्य खँ सीके फइ मखु। ओके। पावलत अवश्य नं मिसअन्डरस्ट्यान्डिङ, पावलत भूल बिचाः मनूतय्‌सं याये फु, यात जुइ। तर पावलं छु धाइ धाःसा, मनूतय्‌त थुइकेगु लागि जिगु बेइज्जती खँ मतलब मरु। द मनूतय्‌सं छु छु बिचाः याइ मतलब मरु। तर मतलब दःसां नं जिगु छगू उद्देश्य दु, योजना दु, व छु ले धाःबलय् मनूतय्‌त गज्याः गज्याःपिं खः, इपिं इपिं थें जुयाः, इपिं नाप हे च्वनाः प्रभु येशू ख्रीष्टया विषयलय् खँ कनेगु खः। येशू प्रभुं नं पापीत नाप संगति यानादिल। पापीतय्‌त राज्य विषयलय् खँ कनादिल, पश्चाताप यायेमाः, परमेश्वर राज्य न्ह्यःने वःगु दु धकाः येशू प्रभुं नं खँ कनादिल। अन च्वंपिं फरिसी शास्त्री पण्डिततय्‌त छु बिचाः वल? ए, येशू ख्रीष्ट पवित्र हं, परमेश्वरया काय् हं, धर्मगुरु हं, तर पापीत नाप संगति याइम्ह। तर इमिगु समाजय् धर्मगुरुत पापीत नाप संगति याइ मखु, इपिं नाप च्वनी हे मखु। तर येशू ख्रीष्टं संसारया रीतिथितित उलटपुलट यानादिल। पापीतय्‌थाय् मवंसा पापीतय्‌त गय् यानाः बचय् यायेगु ले सा? अय्‌जूगु कारणं येशू ख्रीष्ट पापी मनूतय्‌त, मनूतय्‌सं घृणा यानातःपिं, समाजं घृणा यानातःपिन्थाय् वनाः प्रभुया राज्य विषयलय् पश्चाताप यायेमाः धइगु खँ कनादिल। अथे हे तुं पावलं नं यानादिल। झीसं नं अथे हे मनूत गन गन दु, गथे गथे खः, वया अनुसारं इपिं थें अन लिक्क च्वनाः, तर इमिसं याःगु ज्या मयासें, इमिसं नयेगु त्वनेगु याःगु मनसे मत्वंसे झीपिं बांलाःगु चरित्र क्यनाः इपिं नाप च्वनाः इमित झीसं भिंगु पति खँ कनेमाः, जीवन परिवर्तन यायेमाः, थ्वँ त्वने मज्यू, अय्‌लाः त्वने मज्यू, अथे हे तुं म्हिते मज्यू, बांमलाःगु ज्या याये मज्यू धकाः इपिं नाप च्वनाः झीसं खँ कनेमाल। प्रभु येशू ख्रीष्टयात विश्वास यानाः काल धाःसा मुक्ति दु, अनन्त जीवन दु धकाः झीसं मनूतय्‌त खँ कनेमाः। पावलं धयाच्वंगु पति खँ थ्व हे खः। अय्‌जूगु कारणं छगू लक्ष्य उद्देश्य झीगु क्रिस्चियन जीवनय् न्ह्यागु हे ज्या याःसां नं, व्यवसाय न्ह्यागु हे याःसां नं सुसमाचार न्यंकेगु, मनूतय्‌त भिंगु खँ कनेगु लक्ष्य दय्‌केमाः। छिकपिं गन ज्या यानाच्वंगु दु, छिकपिन्सं नं थः पासापिन्त, थः छिमेकीतय्‌त, थः आफन्ततय्‌त, झीसं प्रभु येशू ख्रीष्ट विषयलय् खँ कनेमाः। झीसं थःगु ज्या, थःगु थाय् एकदमै बांलाःगु लागि, भिंगु लागि चले याये फय्केमाः, उपयोग याये फय्केमाः। हस्, झीसं नं व हे ज्या यानादिसँ, प्रभुं यक्व यक्व छितः, छिकपिन्त यक्व आशिष बियादी। ज्वजलपा, जय मसीह, नमस्कार दु। धन्यवाद। थौंयागु वचनपाखें उत्साह बियादीगु निंतिं तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जन गुरुबायात यक्व यक्व सुभाय् दु। थौंयागु वचन न्यनाः छिकपिन्त पक्का हे उत्साह दत धइगु जिमिसं मनं तुनाच्वना। नेपाल भाषां नेवाः इसाई साहित्य केन्द्रया ग्वसालय् न्ह्यज्याकूगु थ्व छगू न्हूगु आशा ज्याझ्वः हप्ताया निन्हु बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजेनिसें 8 बजे तक न्यनादीत सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःयात अझ बांलाकेगु निंतिं छिकपिनिगु छुं सल्लाह, सुझाव दःसा जिमित बियादीगु निंतिं इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःया निंतिं प्रार्थना यानादिसँ। अले थ्व ज्याझ्वःयात अझ बांलाकेगु निंतिं छुं भेटी बियाः ग्वाहालि यायेगु लागि सकलें भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। छिकपिनिगु निंतिं नेवाः बाइबलया सफूत माःसा, अले नेपाल भाषाया न्हूगु नियमया बाइबल व न्हूगु नियमया अडियो बाइबल माःसा जिमित स्वापू तयादिसँ। जिमित स्वापू तयेगु थाय् नेवाः इसाई साहित्य केन्द्र, यल। जिमित स्वापू तयेगु निंतिं फोन ल्याः 5536225। हाकनं छकः फोन ल्याः 5536225। अले मोबाइल नम्बर 9841224240। हाकनं छकः मोबाइल नम्बर 9841224240। जिमिगु इमेल आइडी nclcnewar@gmail.com। हाकनं छकः इमेल आइडी nclcnewar@gmail.com। परमेश्वरं छिकपिं सकसितं आशिष बियादीमा। सुभाय्।